आपसे पूछा जाए पवन सिंह मतलब का, तो का जवाब देंगे? पवन सिंह मतलब भोजपुरी किंग, पावर स्टार और पूरा वर्ल्ड फेमस मतलब सिंगर। ग्लोबल। पवन सिंह के साथ एक गाना गाया है आटा किलोई, मैं चाहूंगा कि अपने ऑडियंस के लिए थोड़ा सा गाना गुनगुना दीजिए। कि बानी पवित्र नाही छुआ छुई भइल बा, झूठो के बाबू ताहर मनवा में मइल बा। कि बानी पवित्र नाही छुआ छुई भइल बा, झूठो के बाबू ताहर मनवा में मइल बा। कि हमर चीजवा पे हाथ ना लगाए कोई, लगाए कोई, लगाए कोई। तोहर आटा के लोई लोई लोई, कि तोहर आटा के लोई के टोई। और ये गाना रिलीज बटे आदिशी फिल्म पे, जो कि हमार बड़ दीदी के खुशी दीदी के चैनल है आदित्य सर के। विशेष धन्यवाद हमार आदित्य सर, खुशी दीदी के, और साथ ही साथ पवन जी, प्रियांशु सर, विकास सर और हमारे गुरु अमित तिवारी जी के। जी हमारा इसमें छोट कलाकार के आप सब इतना बड़ा गाना गावे के ऑफर देता है। बहुत अच्छा ही गाना बा। ये गाना के कहल जाओ तो आटा के लोई बहुत ज्यादा रील्स पे काफी ज्यादा लड़की के पसंद आ रहा बा, काफी ज्यादा इस पे रील भी बनावल जा रहा बा। तो का हम अपने ऑडियंस से इतना ना प्यार आशीर्वाद दे दी आप सब कि 100 मिलियन से अधिक गाना जावे। और वैसे तो पवन जी के हर एक गाना अभी पवन जी के हरी हरी ओढ़नी एक 10 मिलियन से 100 मिलियन से भी ज़्यादा व्यू बा। फिर से लाल घाघरा और ऐसे बहुत सारा 100 मिलियन के गाना बा पवन जी के। और एहू गाना के हमार आशा ना पूरा विश्वास है कि हमसे ढेर सारा प्यार आशीर्वाद जी प्यार और आशीर्वाद दर्शक के मिल रहा बा। काफी ज्यादा रील पे गाना वायरल हो रहा बा। अभी आपके गाना रहे एक तरह से पीछे की झगड़ा के घर, हम चाहूँगे काफी ज्यादा रील्स पे गाना वायरल रहे, थोड़ा सा ऑडियंस खातिर गाना गुनगुना दी। हाँ, झगड़ा के घर MMB रिकॉर्ड्स पे रिलीज भइल बा। आप सबको के बहुत सारा प्यार आशीर्वाद, शायद 15 मिलियन होके वाला बा। 17 मिलियन। हाँ 17 मिलियन। तो आप सबसे सब प्यार आशीर्वाद बा। ऐसा ही अपना पावर स्टार के ऐसा ही आशीर्वाद बरकरार रखें। एक लाइन में गुनगुनाना चाहब कि मन करे निकली ना घरवा से बहरी, कहेला सलैका लागेलो तू सहरी। कि मन करे निकली ना घरवा से बहरी, कहेला सलैका लागेलो तू सहरी। कि फेंकेले दाना हमरो दीवाना, मुश्किल चलल डगर भइल बा, जहर भइल बा हो जहर भइल बा। ई जवानी रानी झगड़ा के घर भइल बा। और एकरा पहले तो आप सब सुनले बानी कि सट्टा पयाइल बानी सट बुना जरी, कमर हिलाइब जबले जरी मर करी। कि खट मीठी जवानी के चिखैबू ना, बबुआ के खुश कके जइबू ना, अरे यार में दोबारा फेरू अइबू ना। और हाल फिलहाल में पवन जी की फिल्म आई रहल धर्मा, उसमें भी बहुत ही भइल बा, खाए के मन न भेज भइल बा, प्यार के बुखार बड़ा तेज भइल बा, खाए के मन न भेज भइल बा। हो गइल भोरवा सटो न कोरवा, टूटत देह रच रच करता, बॉडी से बॉडी जब टच करता, पातर कमर लच लच करता। ये सब आप सबके प्यारा आशीर्वाद बा। वाह का बात में इतना अच्छा आप गाना गईनी, काफी ज्यादा आवाज भी सुरीला बा और आनंद भी हमके आइला चारों गाना सुन के। अच्छा ये बताइए कि आप पावर स्टार पवन सिंह से पहले बार आरा जब सॉन्ग गाइले रही तब मिलो रही, तो कैसन एक्साइटमेंट रहे और कैसन उनका पवन सिंह के नेचर आपके लागल? देखिए दुनिया वाला तो हर एक चीज मतलब हर एक आदमी के बारे में हर एक चीज बतावेला। उसे मतलब जहाँ तक हमरा मालूम बा, मतलब ज्यादा देर तक तो नहीं, लेकिन मतलब जब तक ये रिकॉर्डिंग भई काफी आप इमोशनल भी हो गई थी, रोने भी लगी थी, ऐसा सुना है मैंने। ना ऐसा कोनो बात नहीं के डर गए नहीं। अच्छा, कहे जे जेकरा के आप आदर्श मानता नहीं, जेकरा के सुन के आप मतलब थोड़ा बहुत गावे के सीख ले बनी, उ रोगरा मतलब अचानक मतलब सामने आए और गवाए तो कितना मतलब एक तो खुशी भी रहे और दूसरा में बहुत डर भी लगे। शौक रहे। हाँ
कि हम अच्छा गा पाए कि ना, लेकिन पवन जी बहुत अच्छा मतलब मिजाजी आदमी बनी और बहुत ही सपोर्ट। और आज उन्हें के दिन बा कि हमके लोग 10 लोग मार्केट में जानता, वहाँ के आशीर्वाद प्यार सपोर्ट हमेशा हमारे ऊपर बनल बा और हमेशा रही। और वहाँ के सिखैली कि बाबू ये समझा कि ए जगह मतलब हम नहीं खी, मतलब ई समझा पवन सिंह मतलब कुछ ना, मतलब सबके वो अपना घर के बा बढ़िया से गावा। तो मतलब तब हमरा थोड़ा बहुत मतलब डर खत्म भइल और तभी भी वो गाना डर डर के ही गौले बनी। तो लेकिन आप सबके आशीर्वाद से गाना बहुत अच्छा बा। अच्छा, अगर एक लाइन में आपसे पूछा जाए पवन सिंह मतलब का, तब का जवाब देंगे? पवन सिंह मतलब भोजपुरी किंग, पावर स्टार और पूरा वर्ल्ड फेमस मतलब सिंगर, ग्लोबल प्लेबैक सिंगर और पूरा लेवल के सिंगर। और हम ही ना पूरा दुनिया पसंद करेला। अभी पवन सिंह के एगो सॉन्ग आए रहे पतरे पतरे कमरिया, हाँ। तो काफी कुछ क्लिप भी वायरल हो गए, क्लिप की वजह से काफी लोग गाना के गईलस। तो जो पवन सिंह के गाना आयल ऊ और जो काफी लोग गईलस, काहे कि रितेश पांडे, अक्षरा सिंह, टुटू यादव और भी काफी लोग नए सिंगर भी गईलन, तो ऊ सॉन्ग में और दूसरा के सॉन्ग में का अंतर है? आप अपन नजर से का देखत रहे? मतलब का कहे चाहता नहीं रहुआ? डिफरेंट का रहे पवन सिंह के पतरी कमरिया और जो दोसर गेले रहे जे भी सिंगर बटे ओकर पतरी कमरिया में सुनना तो देखिए हर एक मतलब जे भी हमारे भोजपुरी के सिंगर बने, चाहे वो लेडीज हो चाहे मतलब मेल फीमेल जे भी हो बने, तो हर एक आदमी के अपन मतलब फैन बने लोग कि हुआ कि मतलब रितेश जी के बहुत सारा फैन बा, पवन जी के फैन बा, अथी खेसारी जी के फैन बा, मतलब हर एक आदमी के। तो सबके गाना सबे केहू सुनेला, ऐसे बात थोड़ी बा, सब केहू तो एक है। तो सबसे बढ़िया तो पवन जी के गाना हमरा लगा तो रील भी बनवले हम पतरी पतरी कमरिया। अच्छा, एक सवाल आपसे रही, थोड़ा सा विवादित सवाल और गाना ट्रेंडिंग में भी बा पतरी। थोड़ा सा विवादित सवाल बा, फिर भी हम आपसे पूछम कि पवन सिंह के जो शादी के जो मैटर चल रहा था कोर्ट में, वो जगह वकील से एक बयान आया कि पवन सिंह पहली की शादी की है, दूसरी शादी करेंगे, तीसरी शादी करेंगे, उनका क्या है? क्या पवन सिंह के बारे में ऐसे बोलल, उनके छवि खराब करल कितना हद तक सही है? देखिए रौरे बानी ठीक जी, तो रौरा घर की स्थिति हम थोड़ी ना जानता नहीं कि रौरा मतलब केकरा संगे कौन मतलब कौन चीज चल रहा बा, तब सामने आई उहे नु आदमी बता सकेला। तो अब केहू के घर के स्थिति नहीं के जाना, तो फैमिली मैटर बा भाई, हम कैसे बोल सके चाहे होगा कि है बोले वाला। जी जी, तो उहे बात पर हम इमे कुछ नहीं बता सकत। हो सकता उहा में गलती हुई, चाहे हो सकता कि भाभी जी में गलती हुई, मतलब कहीं ना कहीं कुछ चूक बा, कहीं ना कहीं कुछ भी तो हुई। तो फैमिली मैटर में हमरा नहीं लागत कि हम बोले जाए, चाहे मतलब केहू के हक नहीं है फैमिली मैटर में बोले के। जी। अच्छा, अभी आपके कौन कौन से सॉन्ग पावर स्टार या खेसारी लाल यादव या रितेश पांडे सुपरस्टार के संग केकर सॉन्ग आवे वाला बा और अपन ऑडियंस कथी का कहो? और बहुत सारा गाना रितेश भाई के साथ है, बहुत सारा गाना पवन जी के साथ है, बहुत सारा गाना प्रमोद भैया के साथ है, अभी हमरा याद नहीं है, लेकिन आप सबके प्यार आशीर्वाद रही तो सारा गाना रिकॉर्ड करके रखल बा, आप सबके जरूर सुने के मिले। जी, तो